रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। होलिया में नयका मर्दा बनबे करतौगे हे गे, होलिया में नयका मर्दा बनबे करतौगे हे गे, बनबे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। कारी कारी याद दिलवा तोड़बे करतौगे हे गे, तोड़बे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। लालका रंगवा यारवा के संगवा कैनी खेला बाज गे, गहनी ससुरवा देखी भैंसुरवा नैखी कैनी लाज गे। लालका रंगवा यारवा के संगवा कैनी खेला बाज गे, गहनी ससुरवा देखी भैंसुरवा नैखी कैनी लाज गे। पागला दीवाना लोगवा कहबे करतौगे हे गे, कहबे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। राइटर दिनेशवा रंजय बियसवा रख हौ जाता नमागे। गौवा देहतवा हेरान के जतवा जिलावा पटनवा गे। राइटर दिनेशवा रंजय बियसवा रख हौ जाता नमागे। गौवा देहतवा हेरान के जतवा जिलावा पटनवा गे। राही राही जीवा मोर हरबे करतौगे हे गे, हरबे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। आज एकरा छोड़ के जैमी उहो छौरा रोबे करतौगे। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।